प्रमोदिनी स्वामी ए कौन घटिला प्रमोदिनी से पपे सीतापते आम दुहिं को मार मारी मारी राज्य विताड़ित करदे आम रहा केउठी जीवा कुआड़े प्रमोदिनी स्वामी जा आम भाग्य अच्छी ता तुम निश्चय भोगिबा स्वामी प्रमोदिनी हेले स्वामी मो टंटीटा सुखी जाउछि स्वामी मु आगकु बाट चली पारिबिनी स्वामी हे भगवान मु आगकु बाट चली पारिबिनी पानी टोपाए पीकी कितने दिन बंचिबा आमे मते तो चारिदिग अंधार देखा जाउछि किछि बुद्धि बाट दिसुनी केमिति बंचिबा प्रमोदिनी स्वामी आमे सही ग्राम को जाई भिक मागी के खाइबा स्वामी हे कौन कहूची प्रमोदिनी तमे आमे पुणी राज्य से राज्य बोली बोली भिक मागी के खाइबा हेले रे राज्यर जन प्रजा आमको कौन कहिबे प्रमोदिनी आउ सेते बेले तमे धैर्य धरी रही पारिबटे काई धैर्य धरी पारिबिनी स्वामी प्रमोदिनी जेते कष्ट आसो पछे मो मुंडा पाती सही जीवी स्वामी हेले केबे मन दुख करिबिनी स्वामी केबे मन दुख करिबिनी हे महाओसी हे दयाकारी भगवाने भोक विकल भावे दुई जन आउट पाउट होचो खाइबा को किछि भी नहीं आम पाखरे आमको किछि भिक दे परिबो मा आमको किछि भिक दान देले आपण मानक धर्म लागिबो भिक्षा मुठे दिया माघ करुछि दायिनी कवि कला रे पेटा कवि कला रे पेटा जलोछि जानाने जलोछि जानाने मालो करुछि दायिनी कब दिया दुनिया रे कालो हाथ
आसीरे भिकारी भिकारुणी साजी भिकारी भिकारुणी साजी कलो तो भगारे विजय लिखाई भिक्षा मुठे दिया मागो करुछि गुहारी गो करुछि गुहारी बुझे वो भी तब साथे साथे ए देख भिक्ष बागी की आड़ी छे स्वामी हे जन समाज देख होते आछे ए राजाटा सबुतिर पाए भिक्षारे साजी जाइछे प्रभु दिने स्वामी तमे बट वृक्ष तले विश्राम कर वो पाख जंगल को जाई रोसई पाई काठ शीघ्र कर आसी ठीक अच्छे स्वामी ओ शीघ्र फेरी आसबे अपेक्षा करी रही था मते शीघ्र फेरी आसबे स्वामी प्रभु दिने तू ही एक ही कष्ट देलो माणिक राजा को काठुरिया सजैलो धन्य महाबाहु तुम इच्छा पुराण हेउ धन्य महाबाहु तुम इच्छा पुराण हेउ फाटिला कपाला मरा बुढ़ी लाड़ी बेरा अंटी चुरी तंटी काटे जलती सकाला धन्य धन्य बिही लुहर मुगा पाले खुथीवी धन्य धन्य बिही
ଲୁହର ମୁଁ ଗପ ଲେଖୁଥିବି ମୋ ରାଜା ଥିଲା ସମୟରେ କ୍ଷୀରିରେ ଗୁଆ ଘିଅ ମିଶାଇ ଆପଣଙ୍କୁ ଭୋଗ ଲଗାଉଥିଲି ପ୍ରଭୁ ଆଉ ସେଦିନ ମୋ ଦୁଇ ପୁଅଙ୍କୁ ଖାଇବାକୁ ଦେଇ ଆମେ ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀ ଭୋଜନ କରୁଥିଲୁ ହେଲେ ଆଜି ତମ ପାଖରେ ଭୋଗ ଲଗାଇବା ପାଇଁ ମୋ ପାଖରେ କିଛି ନାହିଁ ପ୍ରଭୁ ପ୍ରଭୁ ଦିନେ ଭୋକରେ ପେଟଟା ଜଗି ଯାଉଛି मते किछि खाइबाको दिन प्रिय स्वामी रोषेई सरी जाइछि स्वामी हाँ प्रभु दिने मु पानी नहीं के आसुछि स्वामी केउ जन्मरे कि दोष करिथिलु आजी रचनाने देखा हे दांड से दांड बुली बुली कमानी के खाउछो स्वामी प्रभु दिने ए पानी नहीं तो स्वामी थाओ प्रभु दिने आजी मो खाइबेने मते भोक नाही मो दुई पुओक कथा बेसी मने पड़ुछि घरे चली गले मो दुई पुओ ताको टिके मध्य देखि पारिले रे पानी के तमे रखि दियो मो जमारो खाइबे रे स्वामी तुम्हें न खाइले आमे केमिति बंचिबा स्वामी प्रभु ने तुम्हें बराबर पूज्य देवता हां प्रभु ने मो कथा माने के खाइ लियो स्वामी मो कथा माने के खाइ लियो तमे जेते बोले कहू छ खाइबी तो निश्चय दियो नियंतु स्वामी पर्यंत दी जन मो राज्य परित्याग करना कौन करिबो बाबू और करिबो माने भोक विकल को शहीद पाए हे दांड से दांड बुली बुली को भागे के चुप कर ए होची मोरी राज्य मो राज्य रे भिक्षावृत्ति कर खाइबा पाई तम दी जन कोन से स्थान नाही नाही कोन से स्थान हेले दुखी दरिद्र केमिति बचिबो दुखी दरिद्र पुणी मोहरी राज्य मो राज्य दुखी दरिद्र भिकारुणी कहीं नहांती अबे मन पक्का सही अतीतर कथा जो दिन तू माणिक्यगढ़ राज सिंहासन आरोहण कर समय राज्यर जन प्रजा उपस्थित जो निष्पत्तिटा नहीं तो बड़ पुओ को राजा करी निष्कंटक राज्यटा को उपभोग कर भावी अंतत आमे बेने भाईटा किसी जानी पारिबुनी भाई किसी जानी पारिबुनी राजखे भाई ए दी जन को पाई जो शुभ संवाद अछि हां यथा शीघ्र से शुभ संवादटा जणाई दे शुभ संवाद जणाई हां जणाई दे हां भाई संवाद हां तारे कह बाबू से शुभ संवाद के करा तुम पाई शुभ संवाद तुम बड़ पुओ केउठी अछि अब पुओ बाबू तुम बड़ पुओ क्यों को में मारी दे तब बड़ पुओ खाओ ए दुनिया रे नाए मरे सरी छे जय बाबू कोन कहू छ तबे आ
ଆମ ବଡ଼ ପୁଅ ଆଖ୍ୟାକୁ ତମେ ମାରି ମାରି ଦେଇଛ କଣ ଦୋଷ କରିଥିଲା ମୋ ପୁଅ? ଦୋଷ କରିନଥିଲା ସିଏ ଦୋଷ ତ କରିଥିଲ ତମେ ଦି ଜଣ ଯୋଉଦିନ ରାଜସଭା ମଧ୍ୟରୁ ଆମ ବେଲି ଭାଇଟାକୁ ମାରି ତୋଳି ଦେଇଥିଲ ସେଇଦିନ ହିଁ ମୁଁ ଶପଥ ନେଇଥିଲି ତ ବେଲି ପୁଅଟାକୁ ଜୀବନରୁ ମାରିଦେଇ ତମ ଦି ଜଣକୁ ଦାଣ୍ଡର ଭିକାରୀ ସଜେଇ କଲ୍ପାଲ କରି ମାରିବା ପାଇଁ ଆରେ ତ ବଡ଼ ପୁଅକୁ ମାରି ସାରିଛି ବଞ୍ଚିଛି କେବଳ ତୋ ସାନ ପୁଅ ଅଭୟଟା ସାନ ପୁଅ ଅଭୟ ପ୍ରଭୁଥିରେ ଆରେ ଶୁଣି ପାରୁଛ ଏମାନେ କଣ କହୁଛନ୍ତି? ଆମ ବଡ଼ ପୁଅ ଅକ୍ଷୟକୁ ଏମାନେ ଜୀବନରୁ ମାରି ସତରେ ତ ବଡ଼ ପୁଅ ଆଉ ଦୁନିଆରେ ନାହିଁ ମରି ସରିଛି ମାରି ଦେଇଛ ବାବୁ ହେଲେ ବାପା ତୁମର କି ଦୋଷ କରିଥିଲା ବାବୁ? କହିଲି ପୁରା ଦୋଷ କରିନଥିଲା ସେ ସବୁ ଦୋଷ ତ ମୁଁ କରିଛି ବାବୁ ଏଥର ବୁଝିପାରିଲ ସବୁ ଦୋଷ ମୁଁ କରିଛି ତୁ ହିଁ କରିଛୁ ପାରୁଛ ତୁମେ ମତେ ମାରିଦିଅ ବାବୁ ହେଲେ ବାପୁଆକୁ ତୁମେ ଛାଡ଼ିଦିଅ ବାବୁ ବଞ୍ଚିଥିଲେ ସିନା ଛାଡ଼ିଦେବୁ ଆମେ ସାବିତ୍ରୀ ବଞ୍ଚି ପାରିବୁନି ସେଇଆ ମରି ଯାଅ ତମେ ଦି ଜଣ ବଞ୍ଚି ଆହୁରି ଜୋରରେ ଚିତ୍କାର କର ବାରଟାକୁ କଣ ତତେ ଶୁଭା ଯାଉନି ଜାନା? ଶୁଣୁଛି ଜମ ଦରବାରରେ ଶୁଣୁଛି ବାପାକୁ ଥରେ ଆଧାଲା ଆଉ ଫେରିବନି ତମେ ଡାକୁଛି ରେ ସୁନା ବାପାକୁ ଥରେ ଆଧାଲା ମରି ଯାଇଥିବା ଲୋକ କଣ ଫେରି ଆସିବ? ସେ ଆଉ ଜମାରୁ ଫେରିବନି এই 10 মাস 10 দিন গর্ভরে ধরি মু জন্ম দেইছি সে কষ্ট যন্ত্রণা মুই জানিছি বাবু আচ্ছা না জানিবু তু সিনা জানিবু সে কষ্ট গোটে মা হি জানে গোটে পুয়ার বেদনা পুয়ার যন্ত্রণা এই দুনিয়ার মা পর সম্পর্ক কু কেহি বুঝি পারিবেনি বাবু আচ্ছা ইনে সম্পর্ক জড়ুছি তুমি মানে কেমিতি বুঝি বাবা আমরা কাইকে বুঝিবো কাইকে বুঝিবো বাবা এই পড়দ গাড়ি তোলে মো পুয়াকু মু রখিছিলি ଭଲ କରିଥିଲୁ পড়দ গাড়ি কাইকে কালি করে দে କେବଳ ତୋରି ପାଇଁ କାହିଁକି ତୋରି ପାଇଁ ତ ପଣ ତ ଆଜି ଖାଲି ହେଇଯାଇଛି ଓ ସାରି ଭାଇ ଚେଖେ ଭାଇ ଏ ଦୁଃଖଟା କେମିତି ଲାଗିଲା ଦୁଃଖ କାହାକୁ ଜାଣିଲ ତମେ ବି ସେମିତି ଦୁଃଖ ଭୋଗିବ ଚୁପ କର ମୋ ମୁହଁ ସମ୍ମୁଖରେ ଜବାବ ଦଉଛୁ ଦେଖେ ଆଗକୁ ଆମର ଅନେକ କାମ ବାକି ଅଛି ମୋ ପାଇଁ ଗୋଟାଏ ରାଜରାଣୀ ମଧ୍ୟ ଖୋଜିବାର ଅଛି ହେଲେ ଦେଖେ ଏ ଦି ଜଣଙ୍କୁ ଆଉ ଏମିତି ଛାଡ଼ିବାନି ରେ କଣ କରିବା ଭାଇ ଆରେ ଏମିତି ଛାଡ଼ିଦେଲେ ଦି ଜଣ କୋଉ ରାଜ୍ୟରେ ଯାଇ ଭିକ୍ଷାବୃତ୍ତି କରି ନିଜର ଜୀବନ ଯାପନ କରିବେ ହେଲେ ଦେଖେ ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ଯେମିତି କଂସ ଦେବକୀ ଆଉ ବସୁଦେବଙ୍କୁ ବନ୍ଧନ କରି କାରାଗାର ମଧ୍ୟ ରଖିଥିଲେ ଠିକ ସେମିତି ଦି ଜଣଙ୍କୁ ବନ୍ଧନ କରି କାରାଗାର ମଧ୍ୟକୁ ନେଇଯା ଆଉ ସେଇ କାରାଗାର ମଧ୍ୟରେ ଭାତ ତ ଭାତ ପାଣି ଟୋପା ବି ଦେବିନି ଠିକ କହିଛୁ ଏ ଦି ଜଣ ସୁଖୀ ସୁଖୀ ହାଡ଼ କଙ୍କାଲ ଆଉ ସେଇ କାଳ କୋଠରୀ ମଧ୍ୟରେ ଏ ଦି ଜଣ ତାଙ୍କ ନିଜ ଲୁହରେ ନିଜେ ଲେଖିବେ ଗପ